पींयर पींयर सरसों फूले, परसा फूले लाल। फागुन के मस्त महीना हे संगी, उड़ाबो रंग गुलाल, उड़ाबो रंग गुलाल। कोयली कूकय बन म, अमरइया म झूमय आमा के डार। कार्यक्रम सुनइया जम्मो संगी मन ला थानेंद्र साहू के जय जोहार। संगी हो, अब देखव ना, आप मन ला जय जोहार करतेच हन अउ हमर श्रोता संगवारी मन के फोन घलो आय ल धर लिस। त देखथन, आज के ये पहली फोन हमर कोन श्रोता संगी के आय। हेलो, फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव। हेलो, हाँ, नमस्कार सर। नमस्कार, कोन बोलत हव? मैं नूतन साहू पेटरवानी से बोलत हूँ सर। नूतन साहू जी के ये कार्यक्रम म हृदय ले स्वागत करत हन। हाँ जी सर। काय काम बूता करथव नूतन जी? मैं बस अभी, दुकान है सर मोर, छोटे से कृषि केंद्र है। हाँ। हाँ, वैसे वही दुकान में काम करथव मैं। त दुकान में बइठे बइठे हमर कार्यक्रम मन ला घलो सुनत रहिथव? हाँ, अभी ऑनलाइन सुनथो सर, ऐप्स डाउनलोड करे हों तेमे। हाँ, फोन करो छत्तीसगढ़ी गीत सुनो, फोन इन फरमाइश, चौपाल, एमन ला सब सुनथो। अच्छा, त कतेक बछर ले सुनत हव हमर कार्यक्रम मन ला? वो लगभग 5-6 बरस हो गए सर। अच्छा, अच्छा। हाँ। त एखर पहिली आपके फोन कब लगे रहिस हे? फोन लगाथो सर, फोन लगे नहीं, इंगेज आवय। अउ आज अभी लगिस, पहली बार कैसे लगिस? त नूतन भाई, देखव, आज तो बड़ा खुशी के दिन हे, आपके फोन पहली घांव लगे हे। हाँ। त कैसे लगत हे आप मन ला? बढ़िया लगत हे सर, सोचे नहीं रहे हों कि आज बात हो जाही आप मन से करके। आपके ये गांव पेंडरवानी कोन तीर परथे? ये राजनांदगांव जिला, तुमड़ीबोड़ के पास में पड़थे साहब, नेशनल हाईवे में। अच्छा, अच्छा। त आपके गांव में कहाँ तक ले स्कूल हे? वहाँ 8वीं तक ले हे सर स्कूल हमारे गांव में। हाँ। त नूतन भाई, आप संग गोठ बात करके बने लागिस। अब बतावव, आज के ये कार्यक्रम म कोन गीत सोच के रखे हव सुने बर? अब फागुन गीत सोच के रखे हों सर, फागुन महीना चलत हे, तो लक्ष्मण मस्तुरिया ओकर साथी के जो फागुन गीत हे, मन डोले रे माघ फगुनवा, तो वही ला सुना देतेव सर। त आवव सुने जाए आपके पसंद म लक्ष्मण मस्तुरिया अउ ओखर संगवारी मन के गाए ये गीत। मन डोले रे माघ फगुनवा, रस घोरे रे माघ फगुनवा। रस घोरे रे माघ फगुनवा, मन डोले रे माघ फगुनवा। मन डोले रे माघ फगुनवा, रस घोरे रे माघ फगुनवा। रस घोरे रे माघ फगुनवा, मन डोले रे माघ फगुनवा। राजा बरोबर लगे मौरिया मा, राजा बरोबर लगे मौरिया मा। रानी सही परसा फूलवा, मन डोले रे माघ फगुनवा, रस घोरे रे माघ फगुनवा। रस घोरे रे माघ फगुनवा, मन डोले रे माघ फगुनवा। पीपर गुल होवय अउ डूमर गुल होवय। बंसी तेंदू चारू मउहा लुभोवय। पीपर गुल होवय अउ डूमर गुल होवय। बंसी तेंदू चारू मउहा लुभोवय। मेला मड़ाई गजागे झमाझम, मेला मड़ाई गजागे झमाझम। चले रे चुली अउ झुलवा, मन डोले रे माघ फगुनवा, रस घोरे रे माघ फगुनवा। रस रे माघ फगुनवा, मन डोले रे माघ फगुनवा। राजा बरोबर लगे मौरिया मा, राजा बरोबर लगे मौरिया मा। रानी सही परसा फूलवा, मन डोले रे माघ फगुनवा, रस घोरे रे माघ फगुनवा। रस घोरे रे माघ फगुनवा, मन डोले रे माघ फगुनवा। फूले। पुरवैया आवय बड़ोरा उड़ोवय। घाम आवय जावय लजावय मुँह खोले। गाँव गूँजे गमके अमरैया, गाँव गूँजे गमके अमरैया। कूके रे कारी कोयलिया, मन डोले रे मांग फगुनवा, रस घोले रे मांग फगुनवा। रस घोले रे मांग फगुनवा, मन डोले रे मांग फगुनवा। राजा बरोबर लगे मोरे आमा, राजा बरोबर लगे मोरे आमा। रानी सही परसा फूलवा, मन डोले रे मांग फगुनवा, रस घोले रे मांग फगुनवा। रस घोले रे मांग फगुनवा, मन डोले रे मांग फगुनवा। बिहा पठौनी के लगिन धरागे। संगी जहुरिया मया मा बंधागे। बिहा पठौनी के लगिन धरागे। संगी जहुरिया मया मा बंधागे। गावत बखानत चले चौथियारिन, गावत बखानत चले चौथियारिन। बाजा रूंजी संग बरतिया, मन डोले रे मांग फगुनवा, रस घोले रे मांग फगुनवा। रस घोले रे मांग फगुनवा, मन डोले रे मांग फगुनवा। राजा बरोबर लगे मोरे आमा, राजा बरोबर लगे मोरे आमा। रानी सही परसा फूलवा, मन डोले रे मांग फगुनवा, रस घोले रे मांग फगुनवा। रस घोले रे मांग फगुनवा, मन डोले रे मांग फगुनवा। फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। मैं घुटकू बिलासपुर से मनीराम लोनिया जी बोलत हंव। मनीराम लोनिया जी के ये कार्यक्रम म अंतस ले स्वागत करत हन। हाँ भैया। काय काम बुता करथव मनीराम जी? अब हमन ही इलेक्ट्रॉनिक वाले काम ला करथन, लाइन फिटिंग वाले अउ पंखा कूलर वाले। हमार मन के काम के अब सीजन आ गे हे। अब ये दे सब काम भी आना चालू हो गे हे। अब वही काम म हमन तन मन से लगे हन भैया। गाना अउ आकाशवाणी सुनत भी रहिथन आप मन के। अच्छा, त कतेक बछर ले सुनत हव हमर कार्यक्रम मन ला? एला तो मैं बहुत पहिली के सुनत हंव भैया। मोर जमाना के, वो जमाना के जेन कलाकार मन बेचारा मन सब गुजर भी गए हैं, तो नर्मदा प्रसाद वैष्णव मन रहिन, तेन समय शुरू शुरू जेन समय किशन गंगेले भैया मन, केसरी वाजपेयी मन रहिन, तेन समय के सुनत हंव भैया मैं। अच्छा, आप मन के बहुत बहुत नियमित श्रोता हंव मैं, हाँ। अउ यही कार्यक्रम ला सुनत सुनत म आज अतका, जतका भी इलेक्ट्रॉनिक के काम ला मैं जेन प्राप्त करे हंव ना, तो इसे यही रेडियो के माध्यम से आपे मन के आकाशवाणी ही मोर गुरु हे। त वो बखत के कार्यक्रम अउ आज के कार्यक्रम म का बदलाव देखथव आप मन? हाँ भैया, यही है कि अब आज के कार्यक्रम म अब जतका भी जेन आवत हे अउ जतका भी जेन कुछ भी चीज बोलत हे, हमारे लिए बहुत वो शिक्षा प्रगति के बात बोलत हे भैया, हमारे ऊपर म काफी अच्छा परिवर्तन परत हे वो शब्द के। हमन ला ज्ञानवाचक शब्द मिलत भैया, ओला हमन पकड़त भी हन। अच्छा। काबर के हर पावन पर्व म जेन जेन पावन पर्व के जैसे मौसम हे अउ जैसे पावन पर्व जैसन महीना हे तैसन कार्यक्रम ला भी प्रसारण करत हव। सबसे ज्यादा उपलब्धि तो यही है हमार मन के लिए। हाँ, सिरतोन गोठियाव। हाँ भैया। त मनीराम जी, ये आपके ये जो गांव घुटकू हे, ये कोन तीर परथे? हमारे यहाँ एक तो बिलासपुर से करीब 12 किलोमीटर है, अभी बर 8 किलोमीटर हमारे गांव से गनियारी है हवे। हाँ, 16 किलोमीटर यहाँ से करगी रोड है, हम तीनों के बीच में फंसे हैं भैया यहाँ पे। हाँ। आप संग गोठ बात करके बने लागिस। अब बतावव, आज के ये कार्यक्रम म कोन गीत सुनना चाहत हव? अब आज के कार्यक्रम में भैया मोर संगी मन के पसंद यही हवय। हमरो पूछैया भैया कोनो नहीं है, हमरो देखैया भैया कोनो नहीं है। केदार यादव के गीत ला अगर सुना देथा ना, तो बहुत बढ़िया, अच्छा लगथे भैया। त ये गीत ला थोकिन गुनगुना के सुनावव। हमरो पूछैया भैया कोनो नहीं है गा, हमरो देखइया भैया कोनो नइ हे गा, हमरो पूछइया भैया कोनो नइ हे गा, हमरो देखइया भैया कोनो नइ हे गा। चुगरी नइ हे, चारी नइ हे, गिल्ला नइ हे, गारी नइ हे, नोनी के महतारी नइ हे, बाबू के किलकारी नइ हे, रात दिन लड़इया भैया कोनो नइ हे गा, हमरो पूछइया भैया कोनो नइ हे गा। हमरो पूछइया भैया कोनो नइये गा, हमरो देखइया भैया कोनो नइये गा, हमरो पूछइया भैया कोनो नइये गा, हमरो देखइया भैया कोनो नइये गा। गोरी नइये, कारी नइये, टुरली मोटियारी नइये, जिनगी के संगवारी नइये, सुघर कस कारी नइये। गोरी नइये, कारी नइये, टुरली मोटियारी नइये, जिनगी के संगवारी नइये, सुघर कस कारी नइये। रांध के देवइया भैया कोनो नइये गा, हमरो पूछइया भैया कोनो नइये गा। रांध के देवइया भैया कोनो नइये गा, हमरो पूछइया भैया कोनो नइये गा। हंस कटा डारिस भाई, मन बिमरहा खोजत हावय घर बइठे दवाई, घर बइठे दवाई। पारा भर ल गड़त हे मोर आधा रात अवई, आधा रात अवई। चुगरी नइये, चारी नइये, गिल्ला नइये, गारी नइये, बाबू के किलकारी नइये, नोनी के महतारी नइये। चुगरी नइये, चारी नइये, गिल्ला नइये, गारी नइये, बाबू के किलकारी नइये, नोनी के महतारी नइये। रात दिन लड़इया भैया कोनो नइये गा, हमरो पूछइया भैया कोनो नइये गा। रात दिन लड़इया भैया कोनो नइये गा, हमरो पूछइया भैया कोनो नइये गा। उड़र करके कूद कूद के ससुर के घर जातेन, ससुर के घर जातेन। रंग रंग के आनी बानी के तीन तेल के खातेन, तीन तेल के खातेन। तेकरो ऊपर घेरी बेरी थोथना ला उरमातेन, थोथना ला उरमातेन। गाँव म तो पुछारी नइये, हीरा के चिन्हारी नइये, भांवर के तियारी नइये, सारा नइये, सारी नइये। गाँव म तो पुछारी नइये, हीरा के चिन्हारी नइये, भांवर के तियारी नइये, सारा नइये, सारी नइये। ये भांटो। अरे भांटो कहइया भैया कोनो नइये गा, हमरो पूछइया भैया कोनो नइये गा। भांटो कहइया भैया कोनो नइये गा, हमरो पूछइया भैया कोनो नइये गा। देवता तुम्हर पइया लागिन, सुन लव हमर बिनती, सुन लव हमर बिनती। किरिया हे नइ सिखन आगू, 2 ले 3 के गिनती, 2 ले 3 के गिनती। जानत हवन पुरखा मन कस नइ चले उचंती, नइ चले उचंती। घर नइये, दुआरी नइये, कोला नइये, बारी नइये, बारी म तरकारी नइये, ये जिनगी निस्तारी नइये। घर नइये, दुआरी नइये, कोला नइये, बारी नइये, बारी म तरकारी नइये, जिनगी निस्तारी नइये। फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। हाँ, थानेंद्र भैया, जय राम गा। जय राम गा। कोन बोला? त बतावव, का चलत हे आपके जिनगी म? बस बढ़िया चलत हे, रेडियो सुनत हन अपन मोबाइल के द्वारा, अउ संग म अपन मिस्त्री काम भी करत रहिथन भैया, अउ संग म रेडियो के जगह में मोबाइल ल धरे रहिथन, उही में आकाशवाणी रायपुर के जम्मो प्रसारण ल सुनत रहिथन भैया। अच्छा, त पवन भाई, अइसने सुनत रहव हमर कार्यक्रम मन ला। हाँ भैया। अउ महाशिवरात्रि के तिहार अवइया हे। हाँ भैया। त ये बखत कहाँ जाए बर सोचत हव आप मन दर्शन खातिर? अब ये दरी तो हमर एक झन अभी अभी भजन मंडली, प्रभात फेरी भजन मंडली फिर से चालू करे भैया, बीच में कोरोना की वजह से बंद हो गइस हे। हाँ। तो जय श्री राम प्रभात फेरी भजन मंडली रोज सुबह 4 बजे से पूरा नगर भ्रमण करथन भैया हमन। अच्छा। तो उही में के एक सदस्य ह महादेव के मंदिर बनाए हे, ओमा शिव के स्थापना करही वो दिन, महाशिवरात्रि के दिन। तो ओकरे शोभा यात्रा निकालना हे भैया 8 तारीख के। गजब सुग्घर काम करत हव आप मन। हाँ भैया, बहुत अकन हे भैया, अपन टिकरी पारा में भारदेव मंदिर हे, अउ ये मेर मानपुर के आसपास चोरड़ा धाम मंदिर हे, जहाँ शिव विराजमान हे। अच्छा। भंवरदहा में भामरी मंदिर हे, अपन यहाँ गंडई में गंगई मंदिर हे। देव स्थल तो बहुत हे भैया, आप मन कभू आओ हमर गंडई, तब हम आप मन ला घुमाबो, संग में आकाशवाणी परिवार ला धर के आहू दू चार झन। जरूर आबो। हाँ, हाँ। त पवन भाई, आप संग गोठ बात करके बने लागिस। अब बतावव, आज के ये कार्यक्रम म हम आप मन ला कोन गीत सुनवावन? ममता दीदी के आवाज में हे भैया, बहुत पुराना ओकर सुंदर से गीत हे। बांसुरिया बिना गैया रोवे ना, बांसुरिया बिना गैया रोवे ना, ये गीत ला सुनना हे भैया आज। आवव सुने जाए आपके। हेलो, फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। हाँ भैया, मैं देवदास सेन बोलत हूँ। देवदास सेन जी के ये कार्यक्रम म अंतस ले स्वागत करत हन। कहाँ ले बोलत हव देवदास भाई? भाई, मैं ग्राम हंसदा नंबर 2 से बोलत हूँ भैया, अभनपुर। तो काय काम बूता चलत हे? हाँ, खेती बाड़ी काम चलत हे। हाँ, का लगाए हव खेत म अभी? अभी सरसों बोन भैया। त खेत म तो गजब सुग्घर नजारा होही, पियर पियर सरसों के फूल। आपके गांव के तीर तखार म कोन जगह हे देखे के लाइक? हमर गांव में हमर घर ह बटार चौक में हे। हाँ। अउ आपके पढ़ाई लिखाई कहाँ तक हो हे? पढ़ाई 9वीं तक होए गा। 9वीं तक पढ़ाई करे के बाद काम बूता म लग गे हव? हाँ भैया। अउ बतावव देवदास जी, आपके का का शौक हे? रेडियो सुने के शौक रहिथे भैया मोला ज्यादा। तो हमर कोन कोन कार्यक्रम सुनथव? सबो कार्यक्रम ला सुनथों भैया। अच्छा, आज के ये कार्यक्रम म आपके फोन लगे हे, त कोन गीत सोच के रखे हव सुने बर? ये भैया गौतम चंद जैन के फागुन महीना ते पहुना बना के आए वाला गाना सुनना हे भैया। आवव सुने जाए आपके पसंद म गौतम चंद जैन अउ उंखर संगी मन के गाए ये गीत। कहाँ पड़े गोहार काहिन के मौर बांधे, कहाँ ठाड़े दुआर पहुना बन आज आए। कहाँ धूम मचत हे, कहाँ पड़े गोहार काहन के मौर बांधे, कोन ठाड़े दुआर पहुना बन आज आए। ये पहुना बन आज आए, ये पहुना बन आज आए हो। फागुन महीना पहुना बन आज आए, फागुन महीना पहुना बन आज आए। होरी है, होरी है, होरी है, होरी है। होरी है, होरी है, होरी है, होरी है। शहर नगर धूम मचत हे, गांव पड़े गोहार, आमा के मौर बांधे, फागुन ठाढ़े दुआर, पहुना बन आज आए। शहर नगर धूम मचत हे, गांव पड़े गोहार, आमा के मौर बांधे, फागुन ठाढ़े दुआर, पहुना बन आज आए। ये पहुना बन आज आए, ये पहुना बन आज आए हो। फागुन महीना पहुना बन आज आए, फागुन महीना पहुना बन आज आए। होरी है। महेंद्र सर जी, राम राम। राम राम। कहाँ ले बोलत हव आप मन? ग्राम सेमरा, जिला कबीरधाम, छत्तीसगढ़ से बोलत हव। का नाव हे आपके? जगत श्याम। जगत श्याम जी के ये कार्यक्रम मा हृदय ले स्वागत। से देखने के लिए। महाशिवरात्रि बर लगेगा अभी मेला से। अच्छा, अच्छा, कतेक दिन के भराथे ये मेला हा? जी, महाशिवरात्रि मेला 3 दिन के रथे, काम 3 दिन। अच्छा, अच्छा। त जगत श्याम जी, आप संग गोठ बात करके गजब सुघर लागिस। अब बतावव, आज के ये कार्यक्रम मा हम हम का जानी दुरुग भिलई के पानी रे, हम का जानी, हम का जानी दुरुग भिलई के पानी रे, ये दुरुग के टूरा मन हा परे हे उतानी रे, ये दुरुग के टूरा मन हा परे हे उतानी रे। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे, नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे, ये दुरुग के टूरा मन हा मट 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 करथे रे, ये दुरुग के टूरा मन हा मट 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 करथे रे। नदिया तीर के खोटनी भाजी उलवा उलवा दिखथे रे, नदिया तीर के खोटनी भाजी उलवा उलवा दिखथे रे, ये दुरुग के टूरा मन हा मुड़वा मुड़वा दिखथे रे, ये दुरुग के टूरा मन हा मुड़वा मुड़वा दिखथे रे। ये दे साइकिल म चढ़ी चढ़ी देखेंव अमरबीर, समधिन सरिका मोला लागथे रे। संगी जहुरिया के रेंगना दुरुग म, पलंग बिछौना नींद आवथे रे। अरे नावा हे समधिन बतावव रे काला, नावा हे समधिन बतावव रे काला। मुँह हर दिखे जइसे मेकरा के जाला, मुँह हर दिखे जइसे मेकरा के जाला। मल्लाही गावा तो आवथे रे, ये दे साइकिल म चढ़ी चढ़ी देखेंव अमरबीर, समधिन सरिका मोला लागथे रे। संगी जहुरिया के रेंगना दुरुग म, पलंग बिछौना नींद आवथे रे। अरे जरे तोर नाक समधिन, जरे तोर कान वो, जरे तोर नाक समधिन, जरे तोर कान वो। तभो ले समधिन छूटत हे परान वो, तभो ले समधिन छूटत हे परान। ठेंगवा वो मोला देखावत हे रे। ये दे साइकिल म चढ़ी चढ़ी देखेंव अमरबेल, समधिन सरिक मोला लागत हे रे। संगी जहुरिया के रेंगना दुरुगमी, पालंग बिछौना नींद आवत हे रे। अरे पहिरे हे लुगरा अउ पहिरे हे साया, पहिरे हे लुगरा अउ पहिरे हे साया। पोलखरहा टूरी के सुघर हे काया, पोलखरहा टूरी के सुघर हे काया। अरे घेरी बेरी मोला बिजरावत हे रे, ये दे साइकिल म चढ़ी चढ़ी देखेंव अमरबेल, समधिन सरिक मोला लागत हे रे। संगी जहुरिया के रेंगना दुरुग में, पालंग बिछौना नींद आवत हे रे। फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। हाँ, थानेंद्र भैया, नमस्कार। नमस्कार, जय जोहार। कोन बोलत हव? जी, मैं आप मन के नियमित श्रोता मानवेंद्र साहू बोलत हव, गर्रापार बांधा बाजार ले। मानवेंद्र साहू जी के ये कार्यक्रम म हृदय ले स्वागत करत हन। जी, धन्यवाद भैया। काय काम बूता करथव मानवेंद्र भाई? मैं ह तो पढ़ाई करथव भैया जी। कोन कक्षा में हव ए साल? अभी कॉलेज में हव, एमएससी हो गे कंप्लीट। हाँ। अभी अउ पढ़े के हावे, मोर इच्छा हे कि अउ आगे पढ़ाई करंव कहिके। तब परीक्षा कब ले शुरू होवत हे? परीक्षा तो अभी हमर नहीं हे भैया, अभी का हे, लइका मन के स्कूल में 10वीं 12वीं मन के 1-2 मार्च ले लगभग शुरू हो गे हे, त ओकर मन के चलत हे भैया, तो हम उन ला सहयोग करन, ओकर मनोबल ला बढ़ावन, अउ ओमन जब पढ़ाई वढ़ाई करे नहीं, तो हम ज्यादा शोर शोरगुल झन करन, अउ ओमन ला घर में, अउ ओमन ला आसपास के वातावरण ला बढ़िया रखन, ताकि वो अपन परीक्षा ला बहुत अच्छा, बहुत तनाव मुक्त परीक्षा दे सके। ऐसे हम आप श्रोता संदेश मन ला संदेश देना चाहत हन। सिरतोन बात ला कहे हो भैया। जी। हमर आने श्रोता मन घलो ए बात के ध्यान रखही। जी, जी, हाँ भैया। त मानवेंद्र जी, आजकल तो बसंत के मौसम चलत हे। हाँ भैया। फागुन के मस्त महीना ह आगे हे। हाँ, हाँ। त बतावव, आपके गांव के आसपास में कैसन नजारा हे? वाह, बड़ सुघर नजारा हे भैया प्रकृति के तो। जब हम प्रकृति के बीच जाथन, खेत खलिहान जाथन, कहीं जंगल झाड़ी डोंगरी के तीर जाथन नहीं, अउ जब आमा मौरे रहिथे अउ लाली लाली परसा ला देखथन नहीं भैया, तो गजब आनंद आथे गा। एला अइसे लागथे कि ओला हम शब्दों में एला बयां नहीं कर सकन भाई। अउ एतका आनंद आथे कि ओला झन पूछ, अउ जइसे लगथे कि हम प्रकृति के बीच यहीं रहतेन का, अउ ओकर जो आनंदित हे नहीं, वो आनंद में हमला इतना सुकून मिलथे कि हमर जीवन ह ऊर्जा उत्साह ले एकदम संचारित हो जइथे। अब कहन के मन ह उछाह ले भर जथे। हाँ, एकदम उछाह, एकदम नवा उमंग, नवा उल्लास आ जथे भैया, नवा ताजगी हो जथे। अउ जब लाली लाली परसा ल देखथन नहीं, तो वैसे लगथे कि ये एक नवा, मतलब, प्रकृति एकदम श्रृंगार करे हावे। त ये सुघर मौसम म आप मन कोन गीत सोच के रखे हो सुने बर? ऐसे भैया, जब बात ऐसे चलत, एक ठन गाना हे, ओला आप मन मोला सुनवा देहू। साधराम मरावी अउ शैलबाला ध्रुव के आवाज म हावय, हम परसा कस फूल हो गयन संगी। आवव सुने जाए आपके पसंद म साधराम मरावी अउ शैलबाला ध्रुव के गाए ये गीत। हम परसा कस फूल हो गएन संगी, हम परसा कस फूल हो गएन संगी। हम परसा कस फूल हो गएन संगी, हम परसा कस फूल हो गएन संगी। गम के फूले नहीं झर गएन संगी। हम परसा कस फूल हो गएन संगी, हम परसा कस फूल हो गएन संगी। दुनिया समझिन मोला मैं ममहावत हूँ। दुनिया समझिन मोला मैं ममहावत हूँ। मन मगन मोर होही गुनगुनावत हूँ। मन मगन मोर होही गुनगुनावत हूँ। कोन का जानिन कतका गुंगवावत। गुंगवावत हावंव, कोनो का जानिन कतका गुंगवावत हावंव। हम आंसू में ढांक दे दिएन संगी ना। हम करसा कस फूल हो गएन संगी, हम करसा कस फूल हो गएन संगी। गम के फूले नहीं झर गएन संगी ना। हम करसा कस फूल हो गएन संगी, हम करसा कस फूल हो गएन संगी। एक सूखा डारा में डोहड़ी मैं धरेंव। एक सूखा डारा में डोहड़ी मैं धरेंव। फूल जातेंव ममहातेंव के साध बर मरेंव। फूल जातेंव ममहातेंव के साध बर मरेंव। भाग लिखे रही भुइयां गिर परेंव, भाग लिखे रही भुइयां गिर परेंव। का भइगे तोर दुख में जरेन संगी ना। हम करसा कस फूल हो गएन संगी, हम करसा कस फूल हो गएन संगी। गम के फूले नहीं झर गएन संगी ना। हम करसा कस फूल हो गएन संगी, हम करसा कस फूल हो गएन संगी। कांचा पीरा के मन में तलक बांच गे। कांचा पीरा के मन में तलक बांच गे। आज ले प्राण चल दी झलक बांच गे। आज ले प्राण चल दी झलक बांच गे। पुन्नी पाछू अमावस के रात बांच गे। पुन्नी पाछू अमावस के रात बांच गे। हम डेहरी में रस्ता पूछेन संगी ना। हम करसा कस फूल हो गएन संगी, हम करसा कस फूल हो गएन संगी। गम के फूले नहीं झर गएन संगी ना। हम करसा कस फूल हो गएन संगी, हम करसा कस फूल हो गएन संगी। फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। हाँ भैया, नमस्कार गा। नमस्कार गा, कोन बोलत हव? हाँ, नर्मदा धाम, ग्राम धुरसुली, पोस्ट नाहंदा, जिला बालोद ले कैलाश यादव बोलत हँव भैया। कैलाश भाई, का चलत हे आपके जिनगानी म? अउ सब बढ़िया हे भैया, मोर गाँव में छोटे से दुकान हे, रेडीमेड से अउ छोटे से किराना के, वही में रथों मैं, हाँ। अउ चलत रथे वही काम धाम, मोर पढ़े लिखे के बाद वही काम ला जोखे हों, तो चलत हे बढ़िया जीवन यापन, हाँ। अच्छा, त कतेक दिन बाद ये कार्यक्रम म फोन लगे हे आपके? ये अक्टूबर में लगे रहिस भैया, ऐसे लगत रथे, 3-4 महीना में लगाते रथों। अब ईमेल वगैरह मन चालू हो गए ना, तो मोर का टच मोबाइल नहीं है, तो फिर जुड़े रथों शुरू से, 77 से श्रोता हूँ आपके। 3 महीना के अंतराल घलोक बड़ अंतराल हो जाथे, और चिट्ठी पत्री थोड़ा भेजथों, लेकिन अभी कम शामिल होथे, और थोड़ा डाक विभाग में का परेशानी चलत हे, का चलत, 2 दिन में रायपुर पहुंच जाए, नांदगांव में डालन ते, या जाके नांदगांव में डालन ते 2 दिन में पहुंच जाए, अब तो 15 दिन में नहीं पहुंच पात हे। त आप तो हमर गजब जुन्ना श्रोता आवव। हाँ भैया। त हमर कार्यक्रम मन ला सुन के अपन जिनगी म का बदलाव महसूस करे हव? अब भैया मोला का हे, दिन भर सुनत रथों तो मोला संतोष के प्राप्ति होथे। जैसे तो आजकल का हे, कंपटीशन के जमाना हो गए, गाँव में बड़ दुकानदारी नहीं हो जाथे, एकर माध्यम से संतोष हो जाथे, जो मिलथे ओकर संतोष रथे और पूरा सादा जीवन उच्च विचार है, लंगर फंगर। अउ काम बूता ले जब सुभीत्ता होथव त का करना बने लगथे आप ला? अउ का काम बूता भैया, मैं तो 6 बजे से 9 बजे रात तक से अपन दुकान में बैठे रथों, एक आध कनी खाना पीने बर आथों, तो फिर रेडियो सुनत रथों मैं, हैं। 5:55 से रेडियो चालू हो जाथे, 9 बजे रात तक से मैं रेडियो सुनथों। अब बतावव, आज के ये कार्यक्रम म हम आप मन ला कोन गीत सुनवावन? ए माया खपड़े अउ हेमिन ठाकुर के स्वर में सुना देते हो भैया, अइसन भोले बाबा बा, तो बढ़िया मजा आ जातिस गाना ह। आवव सुने जाए आपके पसंद म माया खापर्डे अउ हेमिन ठाकुर के स्वर म ये गीत। अइसन भोले बाबा ला कइसे मनाबे वो गौरा तैं हरी सर राजा ला। अइसन भोले बाबा ला कइसे मनाबे वो गौरा तैं हरी सर राजा। हेलो, फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। हाँ, मैं युगल पटेल, ग्राम बोरिया से बोलत हूँ सर, जिला कबीरधाम। युगल पटेल के ये कार्यक्रम म हिरदे ले स्वागत करत हन। बहुत बहुत स्वागत सर आपके भी। काय काम बूता करथव युगल भाई? मैं पेंटिंग के काम करथों सर, स्कूल में। हाँ, अभी पेंटिंग काम करे सिंघनपुरी, एक कवर्धा के पास में पड़थे। अच्छा। अपन सरोधा जलाशय के बगल में। त आपके पढ़ाई लिखाई कहाँ तक होए हे? मोर 12वीं तक तो भी थोड़ा बहुत रुचि था। हाँ, हाँ। अउ आपके का का शौक हे? अउ पेंटिंग करथों सर, भी बना सर, लिखाई काम भी करथों सर, चित्रकारी वगैरह की। अच्छा, अच्छा, त का चित्र बनाए हव अभी तक? अभी सर, लइका मन के जेन ABCD हे, ये सब चीज के अभी पढ़ाई लिखाई बढ़त सर। हाँ सर। अच्छा, त कतेक दिन बाद लगे हे ये कार्यक्रम म फोन ह? मोर सर लगभग एक आध साल हो गए सर, वैसे तो 3-4 साल से सुनत हूँ सर आपके सब प्रोग्राम ला। हाँ सर, मोर यहाँ पिताजी भी नियमित श्रोता हे सर। त हमर कोन कोन कार्यक्रम आप मन ला बने लागथे? सब कार्यक्रम बढ़िया लगथे सर, मोबाइल में ऐप डाउनलोड करके न्यूज़ ऑन एयर सब सुनत रहिथन सर। हाँ। हाँ सर। त युगल भाई, आपके गांव के तीर तखार म कोन जगह हे देखे के लाइक? सर जी, पचराही नाम के एक जगह है सर, बहुत पुरातात्विक स्थल है सर, वहाँ खुदाई से बहुत चीज मिले है। एक संग्रहालय भी है सर, आप दर्शन कर सकत हो सर। मंदिर प्रांगण भी है सर, और अद्भुत एक तो हनुमान जी की मूर्ति है सर। त आप संग गोठ बात करके बने लागिस। अब बतावव, आज के ये कार्यक्रम म कोन गीत सोच के रखे हो सुने बर? बैतल राम साहू गीत सुना दो सर, झूम जा हाय रे झूमर जा वाला। आप मन ला सुनवावत हन बैतल राम साहू अउ आशा साहू के गाए ये गीत। झूम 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 जा, झूम जा, हाय हाय झूमर जा। झूम जा, हाय हाय झूमर जा। संगवारी रे, मस्त महीना फागुन आगे रे। संगवारी रे, मस्त महीना फागुन आगे। संगवारी रे, मस्त महीना फागुन आगे रे। संगवारी रे, मस्त महीना फागुन आगे रे। चारों डहर उड़े रे रंग अउ गुलाल। चारों डहर उड़े रे रंग अउ गुलाल। ये चारों डहर उड़े रे रंग अउ गुलाल। चारों डहर उड़े रे रंग अउ गुलाल। करिया बिलवा दिखे संगी होगे कोनो लाल। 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 मया पीरा के गठरी बंधा गे। मया पीरा के गठरी बंधा गे, नाचे अउ पारे किलकारी। झूम जा, ओए होए झूमर जा। अए झूम जा, आए हाय झूमर जा। झूम जा, ओए होए झूमर जा। संगवारी रे, मस्त महीना फागुन आगे रे। संगवारी रे, मस्त महीना फागुन आगे रे। फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। मैं रुक्मणी निषाद बोलत हूँ। रुक्मणी निषाद जी के ये कार्यक्रम म अंतस ले स्वागत करत हन। जी। काय काम बूता करथव रुक्मणी जी? सिलाई करथव। का का सिलथव? ब्लाउज, सूट, बस। ये कार्यक्रम म आपके फोन कतेक दिन बाद लगे हे? सबसे शुरू बार। आपके पहली घांव फोन लगे हे। हाँ। त आपके आवाज ले आपके खुशी ह झलकत हे। हाँ, हिंदी वाला फरमाइश में भी लगे रहिस हे फोन, अउ ये फर्स्ट बार हे छत्तीसगढ़ी लगा होते हे। अच्छा, त रुक्मणी जी, आपके पढ़ाई लिखाई कहाँ तक ले होए हे? मोर तीसरा कॉलेज तक हो हे। अच्छा। अउ अभी घरे में सिलाई विलाई करथों, साथ में खेती बाड़ी। अउ आपके घर म कोन कोन हे? मोर बड़े भैया हे, माँ हे, बड़े दीदी हे, मैं सबसे छोटे हूँ घर में। त अउ सब मोर भाभी भी हे, नान नान छोटे से मोर भतीजी हे। अच्छा। ओमन स्कूल जाथे। त सब झन जुर मिल के सुनथव हमर कार्यक्रम मन ला? हाँ, सब कार्यक्रम, फोन इन फरमाइश, छत्तीसगढ़ी अउ हेलो भैया, सब चीज सुनथन। अच्छा, अच्छा। त आपके ये गांव गिरौद ह कोन तीर परथे? मेघा के पास। अच्छा। त रुक्मणी जी, आप संग गोठ बात करके गजब सुग्घर लागिस। अब बतावव, आज के ये कार्यक्रम म हम आप मन ला कोन गीत सुनवावन? स्वर ताम्रकार के कोई भी गीत। त आवव सुने जाए आपके पसंद म कुलेश्वर ताम्रकार अउ ओखर संगवारी मन के गाए ये गीत। के भैया सुन ले राम कबीर। पिंवरी पिंवरी सरसों फूले, के पिंयरी उड़े पतंग। पिंवरी पिंवरी उड़े चुनरिया, पिंवरी पागा के संग। के भैया सुन ले राम कबीर। फागुन मस्त महीना, फागुन मस्त महीना, ए रे संगी चौरा चौरा बाजथे नंगारा। फागुन मस्त महीना, फागुन मस्त महीना, ए रे संगी चौरा चौरा बाजथे नंगारा। फागुन मस्त महीना, फागुन मस्त महीना, महीना रे संगी, फागुन मस्त महीना। फागुन मस्त महीना, महीना रे संगी, फागुन मस्त महीना। फागुन मस्त महीना, ए रे संगी चौरा चौरा बाजथे नंगारा। फागुन मस्त महीना, फागुन मस्त महीना, ए रे संगी चौरा चौरा बाजथे नंगारा। फागुन मस्त महीना। टेसू के डोली मा बसंत हर आए हे, बसंत हर आए हे। टेसू के डोली मा बसंत हर आए हे, बसंत हर आए हे। सुवागत मा तोर चार तेंदू हर छाए हे, तेंदू हर छाए हे। सुवागत में तोर चार तेंदू हर छाए हे, तेंदू हर छाए हे। पाँव भुंवई, पाँव भुंवई माहुर तैं रचाना। पाँव भुंवई माहुर तैं रचाना, ए रे संगी चौरा चौरा बाजथे नंगारा। फागुन मस्त महीना, फागुन मस्त महीना, ए रे संगी चौरा चौरा बाजथे नंगारा। फागुन मस्त महीना, फागुन मस्त महीना, फागुन मस्त महीना, फागुन मस्त महीना। ओ रे फागुन मस्त महीना, फागुन मस्त महीना, फागुन मस्त महीना। ए रे संगी चौरा चौरा बाजथे नंगारा, फागुन मस्त महीना, फागुन मस्त महीना। ए रे संगी चौरा चौरा बाजथे नंगारा, फागुन मस्त महीना। आमा ह मउरे हे, गली महमहाए हे, गली महमहाए हे। आमा ह मउरे हे, गली महमहाए हे, गली महमहाए हे। अमरबेल रस्ता भर सोना बगराए हे, सोना बगराए हे। अमरबेल रस्ता भर सोना बगराए हे, सोना बगराए हे। महुआ मतवार घट दौना, महुआ मतवार घट दौना, ए रे संगी चौरा चौरा बाजथे नंगारा। फागुन मस्त महीना, फागुन मस्त महीना, ए रे संगी चौरा चौरा बाजथे नंगारा। फागुन मस्त महीना, फागुन मस्त महीना, ए रे संगी चौरा चौरा बाजथे नंगारा। फागुन मस्त महीना। फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। हाँ सर, मैं केवल प्रसाद कनौजे, ग्राम सोनार देरी, तहसील पलारी, जिला बलौदाबाजार से बोलत हँव। का करथव केवल प्रसाद जी? मैं सर पढ़ाई लिखाई 12वीं तक करके खेती किसानी काम करथँव। तो अभी का लगाए हव अपन खेत म? अभी तो हमर तरफ एक ही प्रकार के फसल होथे सर, अब चीज ज्यादा हे कि खेत खार हे। अच्छा, त काम बुता ले जब आप ला बेरा मिलथे, त का करना बने लागथे? ओकर बाद अभी रोजगार गारंटी चलत सर, हमर गांव भैया। अच्छा, त हमर कार्यक्रम मन ला कतेक बछर ले सुनत हव? हाँ, बिल्कुल भैया, अच्छा लगत हे सुनत हे। हमर यहाँ चाचा भी बहुत प्रेमी रेडियो के, सन 2000 से सुनत हे ओहा। अच्छा, त आजकल 10वीं अउ 12वीं के बोर्ड परीक्षा घलो शुरू होवइया हे। हाँ, हाँ, हाँ। त कल से का चालू सर। त परीक्षा देवइया लइका मन ला का कहू आप मन? लइका मन ला यही कहेन सर कि अच्छा से तैयारी करव, अच्छा पढ़ाई लिखाई चलत हे, है ना, मोबाइल वगैरह के थोड़ा दूर रहो, पढ़ाई लिखाई में ध्यान दो। जी, जी। जी, जी। अउ ये फागुन के मस्त महीना आगे हे। हाँ, फागुन के मस्त महीना आगे भैया। त का तैयारी चलत हे होली तिहार के? अभी होली तैयारी चलत हे भैया, अभी शुरू नहीं करे हन। काय 25 तारीख हे त, काय 1 से 10 तारीख से लइका मन, 1 से 20 तारीख, 22 तारीख तक पेपर हे लइका मन के। त अभी तैयारी शुरू नहीं होय, एक आध हफ्ता के बाद शुरू होही। अउ खुशी के ये बात हे भैया कि मोर 10 तारीख के एंगेजमेंट हे। अच्छा। बहुत बहुत बधाई हो आप ला। हाँ, धन्यवाद सर। अब बतावव, आज के ये कार्यक्रम म हम आप मन ला कोन गीत सुनवावन? हाँ, वही भैया, भगवती साहू के आवाज में। आवव सुने जाए आपके पसंद म भगवती साहू के गाए ये गीत। मोला मारे पिरित के बानी रे संगवारी मोर, मोला मारे पिरित के बानी रे संगवारी मोर, तोरी मया म जाही परान रे संगवारी मोर, तोरी मया म जाही परान रे संगवारी मोर, मोला मारे पिरित के बानी रे संगवारी मोर, मोला मारे पिरित के बानी रे संगवारी मोर। इही गीत संग आज के ये कार्यक्रम सिरावत हे। कार्यक्रम बर गीत ला सकेले रिहिन बीरभान साहू। हमर अब हो गे हे जाए के बेरा, त देवव अपन रेडियो संगी थानेंद्र साहू ला बिदा। जय जोहार।